खुश यही हे। ये दे, ब्रश भी नहीं करे, दिखा दांत ला इसे। दांत ला दिखा। ब्रश करे हो संगवारी हो। जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। लायरा सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। त कैसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? आशा करत हो सब अच्छा हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। त संगवारी हो, मैं बने नहीं हव आज, मोर तबीयत ठीक नहीं है संगवारी हो। आज थोड़ा सा फीवर हो गे रिहिसे, रात भर एकदम बुखार लगे रिहिस संगवारी हो मोला, तेकर वजह से आज के ब्लॉग ला अभी मैं हा 4 बजे स्टार्ट करत हूँ संगवारी हो। ये दे अभी 4 बजत हे, त आप मन ला दिखाहूँ शाम के काम बुता ला संगवारी हो। अब्बड़ बुता रहिथे शाम को भी। अउ ओकर पापा ह अभी सो के उठिस हे अउ चाय बना कहात हे संगवारी हो, त चाय बनाहूँ अभी। त चलो ब्लॉग में बने रहो संगवारी हो। अउ संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो, आप मन नहीं करो। अउ हमर दुआर एकदम सुंदर दिखत हे। आज ओकर पापा ह नाइट ड्यूटी हरे, त आज पूरा साफ करिस हे दुआर ला, आप मन ला दिखात हूँ संगवारी हो। ए दे संगवारी हो, देख सकथव पूरा कचरा मन जाग गे रिहिस, कांदी मन हन, तेला आज साफ करिस हे। ए दे अब्बड़ सुंदर दिखत हेवे। एकर रखिया नार रिहिस ते तहू ल टोर दिस ओहा। अउ ए रहेर पेड़ जागे हे, एक पेड़, मतलब दो पेड़ हे, एकदम अच्छा जागे हे, अपन मन से जागे हे। बीजा वगैरह फेंका रिहिस होही ते वाले हरे जागे हे, अपन से, मैं बोए नहीं हूँ। त चलो संगवारी हो, मैं हा चाय बनाहूँ अभी, फिर धो मांजहूँ, पानी कांजी भरहूँ, घर वर बहारहूँ। अब ये दे मन सो हे, ओकर पापा ह सो के उठिस हे, अभी ड्यूटी जाही, नाइट ड्यूटी। त ओ हनी ह सिंहासन में चढ़े हे, ये दे देख सकथव संगवारी हो, पूरा काजल ला गोर्रत हो दे गोदरेज ऊपर, एकदम परेशान हे लइका मन के मारे, एकदम परेशान। त मत लिखना रे, अब एती ए मुंडी नोनी खड़े हे। का करत हस नोनी? का करत हस नोनी? चलो संगवारी मन ला जय जोहार बोल हनी। जय जोहार संगवारी हो, मोर नानी वीडियो ला लाइक सब्सक्राइब कर दू। हाँ। ते बोल लिसा, चल। बाय बाय। हाँ, जय जोहार बोल। मम्मी। बाय। त चलो संगवारी हो, चाय बनाहूँ अभी, चाय ला रखूँ। ये दे संगवारी हो, चूल्हा भी लिपहूँ, कल चूल्हा में खाना बनाए रहूँ, ये दे लिपाए नहीं है, अभी लिपहूँ संगवारी हो। अउ ना मैं हा लकड़ी मन ला चूल्हा ऊपर रख देथव, ताकि अच्छा से जलही करके, सेकाही त जलथे संगवारी हो, बारिश में एकदम यही होथे। ये दे संगवारी हो, देख सकथव, जीरा फ्राई करे हव, लिसा बर निकाल के रखे हव। ये दे, एती चाय बन गे, मोर बर ढार के रखे हव। पद्मासन, ऐसे, अउ देखना मुंह फूल गए, ओकर आँख गोटरवा हो गए। लिसा बहुत खात तले भात। एती देख तो लिसा, का खात हस लिसु? पिज्जा। आ? पिज्जा। तले भात खात संगवारी हो ए मन हा, अउ मोर चाय धरे पीहू महू हा। अउ भोरू भी हा खावत तले भात लइका मन सन, लइका मन सन। अउ कुछ बोलहू संगवारी मन ला, बोलो। तले भात इसमें कौन करथे संगवारी हो, नमक अउ तेल डाल के कमेंट में बताहू। अउ धन्यू बेंजो बजात दिखा दे, ओकर बेंजो दिखा दे। बेंजो मार गए। गिटार बजात हे संगवारी हो। मैं ह तले हव, हनी नहीं खाए, कुछ डालबे त प्याज व्याज डालबे। ए भात ला छोड़ के चाय पिए ला हे मुंडी बेटी। गरम हे। ये दे, ये दे, मोला मारही, अपना मार। गरम गरम पिया। सुन, गरम हे रे, अभी जुड़ाही तब दुहूं तुमन ला, कि नहीं देहूं। संगवारी हो, बर्तन मांजत हे, एदे चरचरहीन हा। ए देख, वो पानी भरत हे, लिसु हा। पानी भरत हे बेटी? हाँ। ले मुड़ी में ले पानी ला। हाथ दे, बर्तन मांजत हे, पूरा कढ़ाई ल जला डरे हे। मैं नहीं जलाहूँ, ते रांधे सास के साग ला, मैं नहीं रांधे। संगवारी हो, मोर तबियत ठीक नहीं रहिस ना, आज तो इही बनाए, सब तभी करे रहिस सुबह कन तो। अभी शाम कन दवाई खाए हूँ तो ठीक लगिस, तो अभी शाम के बूता करत हूँ संगवारी हो। और शाम कन के बूता का करे थे, तेला आप मन ला दिखाऊँ। बर्तन मांजत हूँ। लेडीज मन के बूता का रही संगवारी हो, बर्तन मंजई, भात साग रंधई, अउ का बूता रही? कुछ बूता नहीं रही तो। अउ का बूता रही रे? ये दे, आधा काम ला त लिसु कर देथे तोर। ये दे। हाँ लिसु, ते करत हस? काम करत हस कि बढ़ात हस? काकर टिफिन हरे लिसु, ये है? आज ये मेर ला पूरा साफ करे हो संगवारी हो। ये दे, ये बाहरी मन ला कइसे फेंके हे लवारिस टाइप। ये दे, रहर पेड़ ला बांधे हो मस्त से। अउ ये हा आज नहाए नहीं हे, एकदम स्वाधीन हे, आजकल के भी नहीं नहा हे। कल नहाए रहूं संगवारी ना, आज बस नहीं नहा हूँ, तबियत खराब लगिस संगवारी हो, तो आज नहीं नहा हूँ, तो आज नहीं नहा हूँ, खुश नहीं हूँ, कहा। खुश यही नहीं, ये दे, ब्रश भी नहीं करे, दिखा दांत ला इसे। बस करा मत। दांत ला दिखा। ब्रश करे हो संगवारी हो, दवाई ववाई खाओ, ब्रश करके नहाए बस नहीं। फोकस करो। झाड़ू लगाथे कैमरामैन, घर में झाड़ू लगाथे। मौसम बनत हे ओती, ए दे। बहुत छोटे से दुआर हरे हमर। झाड़ू लग गे? हाँ, पाहूँ, पाहूँ, पाहूँ। मोर बड़ी बेटी ह रोवत हे, अउ एक चूल्हा लीपत हे। गे रिहिस हे, पानी लानत हे हसमुख बाई ह। ए दे। कहाँ गे रहिस पानी वो? संगवारी हो, मोर पानी कांजी सब भरा गे संगवारी हो, अउ खाना भी बना दे रहूं, देख सकते हो आप मन ह। खाना बना दे रहूं संगवारी हो, दाल ला फ्राई करहूं करके, टमाटर मिर्ची सब ला भूनत हूं, ये दिखात हूं आप मन ला दाल फ्राई करहूं। ए दे संगवारी हो, देख सकते हो मोर टमाटर मिर्ची मन हे पूरा चुरत हे, ते दाल हवे दे। गला डरे हूँ, दाल फ्राई करहूँ आज, बहुत दिन बाद आज करत हूँ दाल फ्राई। हनी जा बेटा, हल्दी डब्बा ला तो हनी एक कन। जा ना। चूल्हा नहीं जलाहूँ संगवारी हो, लीपे हूँ त कच्चा हे त नहीं बरही, ऐसे करके मैं ह नहीं जलाहूँ चूल्हा, गैस में बनात हूँ। अब एलिसा हनी मन ना डब्बा ल हमेशा खेले के बनाथे, हल्दी मिर्चा वाले डब्बा मन ला। संगवारी हो, हमर खाना पीना हो गए संगवारी हो। दाल फ्राई करत रहूं, वहाँ तक बनाए रहूं, नहीं दिखा पाहूं आप मन ला फ्राई करे के बाद। त खाना पीना हो गए संगवारी हो, ये दे बैठे हन सब ऐसने। मैं अउ भुरू अउ एलिसा अउ हनी हमन बैठे हन, कुछ गोठियात हन संगवारी हो, हंसी मजाक वाली बात चलत हे। एलिसा ह अपन पापा सन एकदम मस्ती करत हे, दिखात हन संगवारी हो आप मन ला। ए डहन हमर पांडुरंग ह, ओ दे मोबाइल देखत हे, कार्टून बेचारा ह। अउ हनी आप बिल्कुल ऐसने सोथे, उघरा चड्डी बस पहिन के बेचारा। चड्डी। होथे संगवारी हो, हनी ह, अउ मोर मुस्कू भी हे, देख सकत हव, ये दे बैठे हवे। जय जोहार संगवारी हो, जय जोहार संगवारी हो। मैं मुंडी हो गया संगवारी हो। हाँ, ले चाप तो। देखो मोर बेटी एकदम खुश हो गे संगवारी हो, एकदम पापा के गोदी में बैठे हूँ करके भारी खुश हे लाडो ह, एकदम परी ह। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस यहीं तक। कल फिर मिलबो संगवारी हो एक नेक्स्ट ब्लॉग में। तभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। और संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दे करो संगवारी हो। अभी के लिए बाय बाय और गुड नाइट संगवारी हो। जम्मो संगवारी मन ला गुड नाइट।